अस्सलाम वालेकुम दोस्तों, सिंध जी बहितरीन ऐं नाले वारी ॻाइणी हथ फरज़ाना जो परवीन। रुमाल नेकी के न दी जाए मुझे हथ जो रुमाल तो निशानी घुरी मु निशानी ॾिनी तो कुर्ब घुरियो मूं जान ॾिनी। फरज़ाना परवीन केरु ऐं किथां जी आहे ऐं फरज़ाना परवीन जी तालीम केतिरी आहे? फरज़ाना परवीन जी असल ॻोठ कहिड़ी आहे? वीडियो शुरू करण खां पहिरियां जेकॾहिं अव्हां असांजे यूट्यूब चैनल ते नवां आहियो त असांजे यूट्यूब चैनल खे सब्सक्राइब करे ऐं बेल आइकन खे ऑल करे छॾींदा। हलूं था पंहिंजे मेन टॉपिक जी तरफ़। बोले सिंध फरज़ाना परवीन बेहतरीन फनकारनि मंझां हिकु आहे। फरज़ाना परवीन सिंध जे सोने शहर सकर सां तालुक़ रखे थी ऐं उन जी तालीम इंटर पास आहे ऐं हू हाणे कराची में रहे थी ऐं पीउ जो नालो संदसि अली गुल सोलंकी आहे। फरज़ाना परवीन खे नंढपण खां ई ॻाइण जो शौक़ु हुयो। फरज़ाना परवीन खे सिंध में हिन एल्बम जे ज़रिए काफ़ी शोहरत मिली। एल्बम हिकु मुंहिंजे हथ जो रुमाल कंहिंखे बि न ॾिजांइ। हिन एल्बम फरज़ाना परवीन खे सिंध में तमामु घणो शोहरत वठाए ॾिनो। फरज़ाना परवीन केतिरनि ई टीवी चैनलनि में कमु कयो जहिड़ो कि KTN सिंध टीवी, कशिश टीवी, थर प्रोडक्शन, नाज़ प्रोडक्शन। दोस्तों यादि रहे त फरज़ाना परवीन केतिरनि ई फनकारनि खां मुतासिर थी फनकारी शुरू कयईं जहिड़ो कि आबदा परवीन, सनम मारी, अमीरा बेगम वग़ैरह वग़ैरह। फरज़ाना परवीन घर जे मसरूफ़ियात जे करे फनकारी जे दुनिया खां ॿाहिरि आहे। दोस्तों हीउ वीडियो तव्हांखे कीअं लॻो पंहिंजे कमेंट जो इज़हार ज़रूरु कजो। मिलूं था हिकु नए वीडियो सां गॾु। सलाह लाइ अल्लाह हाफ़िज़।